આજે માલ ખોટી ચૂપ ચૂપ हलूंदा वडेरे के चेक जो મને હું ભૂંગો गलेज ना हल हल अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम बाबा वडेरा मुझे भाई जी तबीयत खराब है इनके गले में तकलीफ थी भैया डॉक्टर ने ऑपरेशन जे लाइ चयो आहे पैसा कोनी असां वटि तो न आहियूं ઘણા પૈસા ખપન 5000 किशनी તો ગલાય गलती थी बाबा गलती गलती थी જે પોતે કોટી 5000 માણસ જો હાલત તો મજૂરીઓ ને ધંધાનો કો ઠગી દે પણ અમાર જડે માણો ના હકદાર માણો કે માના પનાના કારો કહેલા